साड़ी पहने वाला के मामला में तो हम बचपन से एकदम एक्सपर्ट हैं। बाबूजी का कहता कुछ सुनाई नहीं खे दे। बेटे ने छुपाई पिता से अपनी शादी की बात, पिता ने अपनी सारी प्रॉपर्टी की कुत्ते के नाम। भी भोजपुरी के देखे वाला लोग को सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ये फिल्म के नाम रिटर्न टिकट। ये फिल्म के कलाकार बनन यश कुमार अभिनेता के रूप में और अभिनेत्री के रूप में बाड़ी स्मृति सिन्हा जी। ये फिल्म के स्क्रिप्ट से लेकर और एक्टिंग तक भरेट हमने के ठुसकी बम के कहल जाला, यानी कि बम दिखावल जाला जब ओमे माचिस मारल जाला तो उ फुस कह के रह जाला, यानी कि उहो पड़के उहो बम में, लेकिन ओकरा अंदर क्वालिटी और गुणवत्ता पहाड़ाका वाला और बम वाला नहीं है। और सही फिल्म रिटर्न टिकट फिल्म के ही नाम हो, लेकिन ये में ऐसा कोनो चीज नहीं है जोना से लोग कह सकिला कि एगो भोजपुरी फिल्म। कहे से कि एगो संपूर्ण फिल्म होके खातिर ओमे कहानी की सबसे बड़ जरूरत होके, कहानी में गुणवत्ता होके के चाहिए, उनमें सस्पेंस होके के चाहिए, थ्रिलर होके के चाहिए, इमोशन होके के चाहिए, उनमें डायलॉग होके के चाहिए। लेकिन अगर हम बात करें फिल्म के तो इनमें कुछ नहीं, हर जगह से, हर तरफ से, हर तरीका से पूरा का पूरा ट्रेलर देखला के बाद लगा था कि असफल बनन डायरेक्टर, प्रोड्यूसर और एक्टर भी असफल बनन। कलाकार के दोष बाद में दिए, पहले दोष दिए स्क्रिप्ट राइटर कि कहानी रोवा का सोचता, कहानी का बनावता, ओकर गहन चिंतन कर, ओकरा पर रिसर्च करी, ओकरा पर काम करी, हर एक राइटर के, हर एक डायरेक्टर के, और प्रोड्यूस करे से पहले प्रोड्यूसर के भी सोचे के चाहिए। अगर हम बात करें रिटर्न टिकट फिल्म के, तो फिल्म के कहानी होता कि एगो परिवार के यश कुमार लड़का बन और ये पढ़े खातिर अपन शिक्षा में उत्थान खातिर लंदन जाता है, और लंदन गइला के बाद उजा के चकाचौंध में आ जाता है और लड़की के प्यार में आ जाता है, और फिर अपन कौन मकसद बा जो ना मकसद से गइल बा उ मकसद के भुला जाता है और उ मकसद के तेल निकाल देता है। फिल्म जब आगे बढ़ता तो फिर घर वाला लोग के पता चलता कि बबुआ के 3 साल के कोर्स चाहे 4 साल के कोर्स में सालों लाग गई, लेकिन बबुआ के कोर्स कंप्लीट ना भइल। अब कोर्स कंप्लीट काहे ना भइल, कोर्स काहे ना कंप्लीट भइल, एकर जानकारी और एकरा बारे में जाने खातिर माई बाबू बिहार छोड़ के अब लंदन पहुंचता। लंदन जब पहुंचता तो देखा था कि बबुआ था प्यार में एकदम अझुरा गइल बा, लाटा हो गइल बा, माटा के झोंझ हो गइल बा, और एकरे कारण असफलता उनका के रिश्तेदार बना ले। अब कम से कम एकरा से बियाह हो जाओ, कैसे कि बबुआ तो एकदम माटा के झोंझ हो गइल बाड़न, प्यार में मतवाला हो गइल बाड़न, लड़की से दूर गोइले नहीं खेल चाहत, और लड़की बस इंजॉय कर चाहत, अपन जिंदगी जियल चाहती है। वो एगो जिम्मेवारी और एगो बंधन में बंधल नहीं खेचा, कैसा जोड़ तोड़ 3-5 करके ब्याह कर दिल जाता। और जब ब्याह कर दिल जाता तो जौन एगो माई बाबू के कहानी सपना होखेला, हर एक सास ससुर के सपना होखेला कि अब लड़का हो जाए। लड़का होखावे खातिर यश कुमार से लेके उनका माई बाबू के पसीना चू जाता, जैसे हमार अभी टपक, कैसे कि पोसे नहीं किया। यह कहानी बा और यह कहानी के स्क्रीन पर दिखावा। रोवा सब से पूछल चाहता कि भोजपुरी ऐसा फिल्म पर कहानी बनल रखी ना, और ये फिल्म से रोवा सब का समाज के शिक्षा दे चाहता, और रोवा सब ये बतावल चाहत रही कि लड़का जो ना काम से कर पढ़े गइल बा ओकरा मन लगावे के चाहिए। तो लंदन गइला के का जरूरत, आरा, बक्सर, भभुआ, बनारस, पटना, लखनऊ, कानपुर यही जो के सीन ले लेती, और एजा के सीन लेती तो ज़्यादा ओरिजिनलिटी और ज़्यादा अपनापन भाव रहे वो फिल्म, हर ऑडियंस अपने आप के रिलेट कर, भोजपुरी इंडस्ट्री के और भोजपुरिया परिवार के और भोजपुरिया समाज के 100 गो में एकाध आदमी लंदन पढ़े जाता, और जो लंदन पढ़े गइल बा वो सीधा प्यार के अचार चाटे के चक्कर में ना पड़ा। लेकिन और ऐसा कहानी भोजपुरी के यूट्यूब भोजपुरी में वाइन्स बनाए हो,
एकरा से बेहतरीन तरीका से, बेहतर अंदाज से, बेहतर स्क्रिप्ट से, बेहतर कहानी के साथ यूट्यूब पर वीडियो अपलोड कैले बाड़ा, वाइन्स बनैले बाड़ा और उनका सफलता भी मिला। और ये फिल्म के देखला से ऐसा लागता कि खोदल गई पहाड़ और निकलल चूहिया। और चूहिया के नाम पर ये फिल्म बा जेकर नाम है रिटर्न टिकट। यश कुमार भोजपुरी इंडस्ट्री के एगो माझल कलाकार, उनका से बेहतर के आशा बा। अगर वो ऐसा प्रोजेक्ट पर काम करी हन तो हमनी के हाथ में हताशा और निराशा के अलावा कुछ हाथे ना लगे और भोजपुरी के जो आगे पहुंचावे के बाद वो 2 कदम पीछे लेके चल रही है। काहे से कि एगो लेवल पे अइला के बाद, एगो पहचान पे अइला के बाद, एक स्टैंडर्ड हो गइला के बाद रउआ के हर एक प्रोजेक्ट पर सोच समझ के ओकर चयन करे के चाही और ओकरा के काम करे के चाही। काहे से कि एगो समाज, गांव के, घर के और भोजपुरी जाने वाला बच्चा सब रउआ के अपन रोल मॉडल मानेला, रउआ बारे में जानल चाहे तो रउआ वो काम करी कि समाज में कुछ अच्छा चाहे। और इंटरटेनमेंट के भी तरीका बा तो समाज में कुछ शिक्षा देवे की कोशिश करी, या फिर इंटरटेनमेंट के नाम पर कुछ इंटरटेनमेंट करी जौन की हंसी मुस्कान चेहरा पर अपने आप आ। ना कि फिल्म देख के, चेहरा और एक्टिंग देख के माथे कपारे हाथ धली जा और मुँहे माटी धली जा। रउआ सब के ट्रेलर कैसा लागला अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताई जा। कैसे कि रउआ सब के विचार ही केहू के सफलता और सुधार के रास्ता। ऐसे ही भोजपुरी फिल्म, ट्रेलर, गाना के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर लीजा। अगर ये वीडियो यूट्यूब पर देखा था